अभी मजा आएगा ना। खैनी हमर नून गुन दोसरा के गइनी गे। बतिया तो तू सही कहीं आशीष भाई, सब बकचोदी निकले कि नहीं चाले समय नहीं, कितनो खिला पिला दे दूसरे से गाना मरे तो घोप घोप। खैनी हमर नून गुन दोसरा के गइनी गे। एहे मामा लड़ावा पागल आशीष भाई के बतिया बोल रही बार बार लड़ा के झटा के बोली तो ने बकचोदी गाय के रस गरबा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। हई पठावा के छोड़ करी अठावा के पटैनी गे। कभी अठवा के लड़ावा मोटा रहा ना आशीष भाई, बकचोदी के मजा आवे घोप घोप करवा ले समझ नहीं। हई पठावा के छोड़ करी अठावा के पटैनी गे। हई पठावा के छोड़ लौड़ा चटावा के पटैनी गे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। भूल गेनी वादा क्रिया हमरो भूलैनी गे। भूल गेनी वादा क्रिया गणिया जे मरैनी गे। भूल गेनी वादा क्रिया हमरो भूलैनी गे। एक के बतिया तो बार बार बोले ही लड़ा के झटा के बोली तो न बकचोदी के बढ़िया से रस गरबो गाड़ के। हई पठावा के छोड़ करी अठावा के पटैनी गे। आगे पठावा के छोड़ गणिया बोकावा से मरैनी गे। डीजे डीजे मुलायम सिंह। ये भगवान क्या जुल्म है। फेको हनी बाबू सोना कोइनी इस्तेमाल गे। अरे बुर के हैंडल तू बाबू सोना फेरा लौड़ा खातिर फंस गई लौड़ा के झाटी सब तो बकचोदी खाली गाना मारा एक फेरा हमरा से कह के समय नहीं घोप घोप करवावा। भाई तो वीडियो खत्म हो गई, ठीक है। वीडियो अगर मजा में हमारे तो चैनल तो सब्सक्राइब कर यार बेटा मत क्लिक करके, ठीक हो। काहे कि चैनल पे डेली इसमें खूब खूब छिनार वीडियो मिलते रहा, तो वीडियो मजा आवे दोस्त के पास शेयर करें, लाइक कमेंट करिए, बिलिया के सपोर्ट करें भाई, ठीक है। ऐसे वीडियो दिमाग में मत लिया, टाइम पास के लिए बना रहे हमनी सकल का इज्जत कर, ठीक बा।